छोटा चुकी नन्नू चिड़िया आपन पंजा में एगो बड़का टोकरी जेकरा में दाना भरल रहे ओकरा के लेके उड़त जात रहे। तबही जुगनू कबूतर ओकरा के कहलस, अरे नन्नू, इतना बड़ त तू नहीं खो जितना वजन लेके उड़ रहल बाड़ू। इतना वजन के चलते तू कभी ऊपर जाताड़ू तो कभी नीचे आवताड़ू। भैया हम का करी, हमार माई हमरा के कहले रहे कि ई टोकरी घोंसला तक पहुँचा के आवे के बा, त हम एकरा के रख के आवतानी। तोहर माई नैनी चिड़िया के ई दिखाई ना देवेला का कि तू इतना छोट बाड़ू और तहरा से इतना बड़ा काम करावेले? ओकरा तहरा पर तरस ना आवेला? तोर बाबूजी टोटो कहाँ बाड़े? पिताजी कौनो काम से बाहर गइल बाड़न और कल शाम के आई हैं। और भैया हम अपन पिताजी के वजह से ही अपन सौतेली माँ के साथे रहतानी, ना तो हमरा के वो बिल्कुल पसंद नहीं खे। चल ठीक बा नन्नू, तू घरे जा, हम तहर माई से बात करतानी। अरे नैनी चिड़िया, तहार अपन बेटी पर तरस ना आवेला का? उ सौतेली बिया त का भइल, बिया त बच्ची ही। देखा जुगनू, तू हमनी के परिवार के बीच में मत आवा। ई हमनी के परिवार के मामला है और हम जैसे चाहब वैसे करम। और तू का चाहता रह कि हम अपन बेटी के कामचोर बना दी? वो मेहनत ना करी तो ओकरा के काम करे के आदत कैसे पड़ी? अरे लेकिन काम करेला के मतलब इहो नहीं खे कि तू कौनो के जान ही निकाल ला। जुगनू भैया, हम तहर सलाह ना मांगनी है, तू यहाँ से जा सकत बाड़ा।